सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज नवरात्रा के आठवां दिन है। भक्त सभे पूजा कर रहलन हे महा गौरी के। पूजा पंडाल पर जुटे लगल भीड़। कमोबेश सभे कोई कोरोना से बेखौफ होके घूम रहलन हे। बिहार में हर बड़गर पूजा पंडाल भीर कोरोना वैक्सीन लेल स्वास्थ्य कर्मी के तैनात कैल गेल हे। 2 बच्छर से 18 बच्छर के लइकन लेल कोरोना वैक्सीन के मंजूरी भेटा गेलक हे। जल्दीए लइकन के देल जाए कोरोना के वैक्सीन। मुख्यमंत्री नीतीश कुमार नालंदा, नवादा, गया में लेलन गंगा जल उद्भव योजना के जायजा। बिहार में केंद्र के कोटा से 1300 मेगावाट बिजली कम भेटायल। बिहार में 70,000 शिक्षक के नियोजन पर लगल ग्रहण। खीरी में अंतिम अरदास के बाद अब किसान सभे आंदोलन करतन तेज। दिल्ली में दबोचल गेल एगो पाकिस्तानी आतंकी मोहम्मद अशरफ, जेकर तार बिहार से भी जुड़ल है। उन्हें घाटी में 2 दिन में 8 गो आतंकी के सुरक्षा बल ढेर कर देलक। नालंदा के घनायन नदी में डूबे से 4 गो अपन चचेरी बहिन के मौत हो गई। ईरान के परमाणु कार्यक्रम के इजराइल कैलक है विरोध। हीरा पन्ना से जड़ल एगो चश्मा के नीलामी लंदन में 27 तारीख के कैल जाए। एकर बोली 15 से 30 करोड़ लगे के संभावना है। पाकिस्तान विदेशी कर्जा में डूबल दुनिया के 10 देश में शामिल हो गया। नेपाल में एगो बस हादसा में 32 आदमी के मरे के है संभावना। कैलिफोर्निया में एगो विमान हादसा हो गया, जेकरा में भारतीय मूल के एक डॉक्टर समेत 2 आदमी के मौत हो गई। लेबनान में 24 घंटा के ब्लैक आउट के बाद बिजली फिर से बहाल कर देवल गई। नंदन कानन एक्सप्रेस ट्रेन से 46 किलो चांदी के बनल गहना जेवर गया रेलवे स्टेशन पर पुलिस बरामद कर 2 गो तस्कर के भी गिरफ्तार कैलक है। मगध मेडिकल कॉलेज गया में सामान्य मरीज के साथे हो रहा है कैदी मरीज के इलाज जे खतरनाक है। टेकारी डाक बंगला परिसर में लोग समाजवादी नेता और चिंतक डॉक्टर राम मनोहर लोहिया के याद कैलक। 8 लाख के विदेशी दारू गया पुलिस पकड़ल है। डोभी के बंसी मोड़ भीर पोकलैंड मशीन से चपा के एगो महिला के मौत हो गया। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के फाइनल में चेन्नई से भिड़े आज कोलकाता और दिल्ली के बीच मुकाबला होए। सैफ चैंपियनशिप लेल भारत और मालदीव के बीच आज आखिरी फुटबॉल मुकाबला खेलल जाए। T20 ranking में भारतीय महिला टीम के शेफाली दूसरा स्थान पर खिसक गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि दशहरा में आसमान साफ रहत, पानी बरसे के कोई संभावना न है। पर्व त्योहार के दिन चल रहा है, अपने सभी से निहोरा कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, हो सके जितना हो सके सोशल डिस्टेंसिंग के ख्याल रखते। जो उम्र 18 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। फिर से याद करवा दी जाए, हर पूजा पंडाल भी अपन राज्य में कोरोना वैक्सीनेशन के सुविधा दिल गई है। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।